राम राम मेरे सारे छोटे बड्डा ने, सारी बाहण बेटियां ने, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियो, आज आपने एक कहाणी सुनाऊंगी बेबे। कहाणी बहुत बढ़िया है, सुनियो और बताइयो आपने किसी लगी। तो एक बेटा भाई शहर में रहन लाग जा है पढ़ लिख के ना, अर माँ बाबू उनके गाम में रहवै थे। तो छुट्टी होंदी भाई, जे वह गाम में आ जाया करदे छुट्टियां में। और एक छोटा सा बालक था उनका जमाए, मान ले शुरू तै ही ल्याण लाग गए थे उसने, 2-4 महीन्या का था। तो आई छुट्टी वह अपना गाम में आया करदे। तो फिर न्यूए वो बालक बड़ा हो गया भाई थोड़ा हा, आणा जाणा लाग गया रहा छुट्टियां में उनके माँ बापां धोरै। तो बालक हो गया अच्छा, मान लो 13-14 साल का। तो भाई छुट्टियां का टेम आ गया, तो बोल्या, भाई दादा दादियां धोरै जाऊंगा। बहुत खुश होया करदा वो, बहुत जी लाग्या करदा उसके धोरै, उनके धोरै उसका। तो उसके भाई बहुत खुशी होई, छुट्टी होवेंगी स्कूल की, भाई दादा दादियां धोरै जाऊंगा मैं, चालांगे। तो किसे कारणवश भाई उसका बाबू ने काम हो गया, तो छुट्टियां का टेम पे ज़रूरी काम हो गया भाई, ना तो जाया करदे वहाँ आए साल। तो बोल्या, बेटा मैं तो नहीं जा सकूँगा, मेरा तो बहुत अर्जेंट काम आ गया मेरा तो, अर मैं नहीं जा सकूँगा, इब का तो बोले अपनी टाले है। तो मायूस हो गया भाई वो बेटा। तो उसने सोच्या अक इब के करां भाई, मैं भी नहीं जा सकदा। तो बेटा ही बोल्या भाई, अक पापा, अक मैं एकला जा सकूँ हूँ, मन्नै सारे राह का बेरा है अर मन्नै सारी बातां का बेरा है, तो मैं एकला जा सकूँ हूँ, आप मन्नै एकला घाल दो। अक ना भाई, तन्नै एकला तो कोनी घालां, कदे घाल्या नहीं भाई, म्हारा दिल नहीं ठुकदा तन्नै एकला घालण खातर, तो हम क्यूकर घाल द्यां भाई, बालक सै तू इब्बे। तो भाई बालक जिद करदा रह्या, एक दिन चल्या गया भाई, दो दिन चले गए। तो बोल्या, पापा जी, मेरा जाण नै जी करे है, मेरे दादा दादियां नै मिलण नै जी करे है, अर मन्नै घाल दो, मैं एकला चल्या जाऊंगा। तो उसके बाबू ने भी सोची भाई, जब इतनी ए मान ले जिद कर रहा है यू, और इसने बेरा है भाई, उसने पूछ्या भी मान लो, और राह भी उसने भाई मान लो पूछ्या भी उसतै के के बेरा है तन्नै, तो उसने बहुत कुछ मान लो जानकारी होगी थी। भाई कई बालक इसे हैं कि वहाँ आपे देख ले हैं कड़े के है, तो कईयां ने भाई नॉलेज आपोए उनमें इतनी वा हो है सोचण की रे उसकी शक्ति, तो वह सारा ध्यान रख्या करे कि बालक कितना होशियार होवे है। तो उन्नै सोच्या, अरे बेटा बोल्या, जा भी तू ना ए मानदा तो फिर तू उन्नै सारी राह गौर और कुछ उसने बेरा था भाई, कुछ उसका बाप ने जमा दांव समझा दिए, उसका बाबू ने दांव समझा दिया, अर तू चल्या जाइए नूर नू। अर चल्या गया उसका बाबू रेल में बैठाण, रेल में बैठाण चल्या गया। तो और समझाया भाई, ओड़े इतना रेल ना चाली, तो रेल चालण न होई, तो बाबू तले उतर लिया। और उसने बाबू ने भाई एक चिट्ठी काढ़ के गोज में तै अर उस बेटे तै दे दी। अक बेटा, जब भी तन्नै नू महसूस होवै, एकलापण महसूस होवै जाण में, या कुछ डर लागे किसे चीज तै, या कुछ तेरे मन में कुछ भय, कुछ डर हो जा नी, तो बोल्या तू इस चिट्ठी नै पढ़ लिए। तो बोल्या ठीक है बाबू, मैं इस चिट्ठी नै पढ़ लूँगा, अर जा तू बोल्या। तो इतना भाई रेल चल पड़ी, तो चल्या गया वो घरां भाई। सोच तो रही उसने बालक की, घाल तो दिया, भेज तो दिया, तो देखी जाएगी। बैठ लिया वो बालक अपना, चल पड़ी रेल। तो भाई सवारी बैठी थी, किसे के भाई गैल्यां बालक थे, किसे गैल्यां नुए अपना टेसन आंदे गए, पुराने लोग उतरदे गए, नए बैठदे गए। जिनका टेसन आंदा गया भाई वहाँ उतरदे गए और नए बैठदे गए। तो एक टेसन पर तै सारां गैल्यां भाई जान पिछाण भी, बालकां गैल्यां जान पिछाण भी वो कर ले था, बतला भी ले था, बात भी करे था नू तो जो उसने नू लागे थे। और एक शख्स इसा चढ़्या भाई उस गाड़ी में, तो बहुत उसकी आँख्यां तै मान ले नू लागे था वो, और शकल में भी देखण में नू लागे था कि डरावना सा, डाकू सा, चोर सा, लुटेरा सा, और वो बैठ के ना भाई, वो बाळक के स्यामी, और वो बाळक के कानी घटूरे गया। तो वो बाळक ने देख्या एकदम, अक यू तो अजीब सा आदमी है। तो उस बाळक का थोड़ा हा भय सा हो गया भीतर में। उसने देख के ना, अक और तो इतने भाई आए गए, सब ठीक लागे थे, म्हारे बरगे नॉर्मल, अर यो तो कुछ अजीब सा आदमी है, अर मेरे तै यो नजरें नी तोड़दा, के बात सै, यो नजरें नी हटा रहा मेरे तै। तो उसने सोण का बहाना कर लिया उस छोरे ने, तो आँख मीच के न अर जणू सो गया। तो फेर उसने थोड़ी बार में फेर आँख खोल के देखी, तो फेर उसका नी मान ल्यो नुए लखाए गया वो आदमी, तो उसका और डर हो गया। फेर बेचारा का वो घबरा गया वे, बण बेटियो, बाळक तो था ए और एकला चाल्या था, तो घबराहट होगी उसके भीतर में। तो उसका फेर भाई बाबू की दी हुई चिट्ठी याद आई। अक मेरा बाबू ने नू कह्या था, अक बेटा, जब भी तन्नै घबराहट होवै, कुछ ऐसा महसूस होवै, एकलापन महसूस होवै, तो या चिट्ठी पढ़ लिए तू। तो बण बेटियो, उस बाळक ने भाई वा चिट्ठी काढ़ी गोज में तै, अर वा चिट्ठी पढ़ी। उस चिट्ठी में के लिख राख्या था? उस चिट्ठी में लिख राख्या था, अक बेटा, तू घबराइए ना, तू डरिए ना, बोल्या मैं बगल आळे गड्ढे में बैठ्या हूँ। तो बण बेटियो, उस बाळक के तो भाई या बात पढ़दे इतनी खुशी होई, अक जुकर सूखे धानां में पाणी आ जाया करे, जुकर सूखी बंजर जमीन ने भाई, सूखी जमीन ने बरसात का पाणी मिल जाया करे, तो इतनी खुशी होई उसने बहुत घणी। अर एकदम उसका डर नू नी बेरा कित गया, कित ना गया। तो भाई टेशन आ गया, वो आदमी भी उतर लिया और उसने इतनी खुशी होई उस चिट्ठी की, तो किते नी वे बण बेटियो, ना तो उसका बाबू बैठा था उड़ै और ना और एक। देखो, या एक भीतर की शक्ति और ताकत है, तो या एक उदाहरण है। जुकर उस बाळक ने भाई अपणा बाबू की नू ठाड़ होई, अक मेरा बाबू बगल में बैठा है, मेरा कुछ भी नी बिगड़ सकदा, यो कुछ भी नी कर सकदा। तो उसने इतना हौसला हो गया, इतनी शक्ति आ गई उसके भीतर में। तो वा बात वे म्हारी है, जो आपां भाई धरती पे आए हाँ, इंसान बण के इस भगवान ने तारे हाँ, इस भगवान के बंदे हाँ हम, इस कहानी तै हमने या सीख मिला है। अगर हम सब कुछ भाई उस भगवान के भरोसे पर छोड़ देंगे और उस भगवान ने भाई हमेशा याद रखांगे और भरोसा करांगे, हम पूरा विश्वास करांगे अपणा भगवान पे, कि भगवान म्हारा कुछ भी नहीं बिगड़न दे, यू साथ है तो म्हारा कुछ भी नहीं बिगड़ेगा, म्हारा सब कुछ ठीक होवेगा। अगर हम भगवान ने भाई नू ना सोचांगे, अक भगवान म्हारा गैल्ले नहीं है, भगवान ने हम कदे याद ए नहीं करांगे, तो आप भाई डर भय नुए पनपे जावेगा बण बेटियो। या सीख मिला हमने कि भगवान ने हमने 24 घंटे भाई अपने दिल में तै नी काढ़ना चाहिए और सब कुछ उस पे छोड़ दो बाण बेटियो, सब कुछ उस पे छोड़ दो। आपां कुछ भी नहीं कर सकते। आपां के हाँ, कुछ नहीं, एक माटी के पुतले हाँ और खिलौने हाँ भाई उसके भगवान के। और जुकर खिलावेगा हम नू खेलांगे और कितने हम स्याणे बण ल्यां तो म्हारी बणे होड़ी कुछ नहीं बणदी। जब तक वो ऊपर आला जो करे है नी, वा ए बणे है बाण बेटियो। तो फेर आपां क्या खातर भाई इतने मान लो करां हाँ, धोखा पट्टी करां हाँ, चोरी ठगी करां हाँ, भगवान ने भी गाली दे दे हैं भाई, भगवान पर विश्वास नहीं करदे, तो भगवान बिना तो कुछ भी नहीं है वे। या एक सिथर सच्चाई है भगवान आली। तो भाई एक यो विश्वास है, चाहे भगवान ला लो, एक चाहे विश्वास ला लो, विश्वास पे दुनिया कायम है बाण बेटियो। तो हम इस भगवान ने अगर हम अपने दिल में रखांगे और नू सोचांगे भाई हम कुछ नहीं जानते, हम अज्ञानी हाँ, यो ज्ञानी है, यो है ज्ञानी, और यो जो कुछ करेगा म्हारा भला ए करेगा, सब कुछ हमने इस पर छोड़ दिया, जो भी करेगा भाई यू करेगा। और दिल में याद रखना चाहिए। तो इस कहानी तै हमने या सीख मिला है। देखो उसने अपने बाबू की इस बात तै, तो न्यू हम मान लो जो हम नू सोचांगे भगवान म्हारा गैल्ले है, हर दम, हर टेम, हर पल भगवान म्हारे साथ में है, हम नू सोचांगे नी, तो भगवान सच में म्हारे साथ होवेगा भाई। क्यों हम अंदर उसकी शक्ति म्हारे गैल्ले होवेगी, तो हमने कोई डर, कोई भय, कुछ भी नहीं सता सकदा। और दुख अर सुख का सामना भाई हम बहुत आसानी तै कर ल्यांगे। बाहण बेटियो, या एक सीख मिलै है इस कहाणी तै। देखो, कितना भयभीत हो गया था बालक। एक बाबू की, मान लो, भगवान ए था उसका नाम का, एक बाबू की न्यू सोच के, अक बाबू मेरे साथ है तो मेरा कुछ नहीं बिगड़ेगा। तो वा बात अपनी है बाहण बेटियो, जब तक भगवान अपने साथ है, अपना कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। कोई कितना ही दुश्मन हो भाई, कोई कुछ भी कर ले, जब तक हम भगवान म्हारा दिल में रहेगा, भगवान पर हम अटल विश्वास होगा म्हारा, तो म्हारा कोई कुछ भी बाल नहीं बांका कर सकता बाहण बेटियो। तो बताइयो भई, या कहाणी आपने किसी लागी? राम राम, जय हरियाणा, जय भारत।